हेलो फ्रेंड, हमारे यूट्यूब चैनल बात में का स्वागत है। एक बहुत प्यारा शिव जी की कजरी लेकर आए हूँ। कैसा लगा कमेंट में बहुत जरूर बताइएगा। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर जरूर करिएगा। नए हैं तो सब्सक्राइब लाइक जरूर कर लीजिएगा। कैसा लगा हमारी कजरी ये बताइएगा। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। तनवा सुनी सुनी मनवा रोए हमर का कही हम भोला जी। तनवा सुनी सुनी मनवा रोए हमर का कही हम भोला जी। तो तनवा सुनी सुनी मनवा रोए हमर का कही हम भोला जी। थाकल हारल मंदिर में अली दर्शनवा दे दाए भोला जी। थाकल हारल मंदिर में अली दर्शनवा दे दाए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। सेनुरा मंगली विद्या मंगली मंगली सोरहो सिंगरवा हो। सेनुरा मंगली विद्या मंगली मंगली सोरहो सिंगरवा हो। हमके आशीषिया दे दाए भोला गावत रही भजनिया हो। हमके आशीषिया दे दाए भोला गावत रही भजनिया हो। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। पतवा डोलई पतैया डोलई मोर मनवा डोलई ए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। टोला मोहल्ला के पागल कहाँ दर्शनवा दे दाए भोला जी। कैसी लगी कमेंट में